जय जोहार संगवारी हो, मैं आए हूँ डिप्टी सिग्नल पैराडाइज चौक, बहरीन बाई सोइन बोर के गली में। यहाँ बच्चा मन के आनंद मेला के प्रोग्राम चालू है संगवारी हो। आप मन ला देखाथन आज यहाँ आनंद मेला कैसे होथे और बच्चा मन का का स्टॉल यहाँ पे खोले है, तो आप मन ला अभी आगे दिखाथन का का चलत है यहाँ। संगवारी हो, यहाँ देख सकते हो आप मन, स्टॉल चालू है बच्चा मन के। अब अभी पूछथन हमन बच्चा मन ला कि का का बना के लाए है। का नाम है तोर? चिंकी। चिंकी नाम है? हाँ। त का बनात हस? गुपचुप। गुपचुप। आप मन देख सकते हो यहाँ गुपचुप बनाए हैं। और ये का हरे? फिंगर। ठीक है, टेस्ट करथन हमन। तोर का नाम है? शंभू। हाँ? शंभू। शंभू, शंभू भगवान के नाम है ना? मोरो नाम। कौन सा भगवान के नाम है? मोर शंकर भगवान यार। भगवान। तो ते का बनास? मैं फ्रेंच फ्राइज। फ्रेंच फ्राइज, हिंदी में बोलना थोड़ा सा। आलू चिप्स यार, है कि नहीं? हाँ। चल ठीक है। ते का बनास मोनी? पोहा। हाँ? पोहा। पोहा बना, हाँ। दिखाबे। देख सकते हो संगवारी हो, ये रे लइका यहाँ पोहा बना है। ते खुद बनास? मम्मी। यानी कि सहायता करिस हे। ते बनास ना बाकी? हाँ। ठीक है, आगे चलथन हमन ह। थोड़ा सरक बे भाई। यहाँ लिखा है ढोकला। क्या नाम है? कौन बनाए ढोकला ला? अरे पैसा गिने में बिजी है भाई। हाँ, का नाम है भाई? कुणाल। कुणाल नाम है। तो यहाँ तो थोड़ा का नहीं लिखा है, आयांश लिखा है, वैसे का? तो ते बनास? मोर चाची हा। ऐसे का? यानी कि साथ दे ते बनाए में। हाँ। अच्छा। अबे जल्दी। ले ठीक है, टेस्ट करबो। एकर खत्म हो गया। एकर खत्म हो गया यार। आथे का? का बनास? नूडल्स। कौन हरे साथ में? मोर बेटी अभी गे लाए। ऐसे का? चल ठीक है, आगे चलथन। ये पोहा बर लाइन लगा है। यहाँ कौन है? का नाम है तो? हिमांशी। हाँ? हिमांशी। का बनास ते हा? पोहा। पोहा और साथ में कुछ? चना चूरा। चना। रसा है ना? हाँ। चल ठीक है, आथन हमन फिर खाथन। आगे चलथन संगवारी हो, और लंबा लाइन है यहाँ। वो लास्ट से आथन पहले। यहाँ भीड़ बहुत है, आप मन देख सकते हो, यहाँ भीड़ बहुत है। पब्लिक मन के यहाँ बहुत जोर शोर से चलत है प्रोग्राम हा। ठीक है, यहाँ से स्टार्ट करथन संगवारी हो हमन हा। यहाँ का बने देखथन। का नाम है यहाँ बेचने वाला के? हाँ? जतिन। जतिन नाम है। का बनास भाई ते हा? अप्पे। हाँ? अप्पे। तो दिखाबे ना। अरे यार, ते एकदम सजा के रखे हस यार ते हा। कितना टाइम लगिस हे बना के तोला? 2 मिनट। 2 मिनट? 2 मिनट। चल ठीक है, आथन हमन हा। ये मेर के स्टॉल वाले का नाम है? खुशी। कितना टाइम लगिस नोनी तोला बनाए बर ये सब? हाँ? आधा घंटा। आधा घंटा। साथ में कौन रहिस हे? बोल ना। चाचा। चाचा रहिस हे। का का बनास पहली बताबे? आलू भजिया। अउ? अउ मिर्ची भजिया। ठीक है, आथन हमन हा। ते का बनास नोनी? आलू टिक्की। आलू टिक्की। आलू टिक्की में अउ का का डालेस त? आलू बस के? डाले हो। मिर्चा उर्चा डालेस कि नहीं? ठीक है, अउ साथ में कौन मदद करिस बनाए बर? मामी। मामी हा, चल ठीक है। ते हा नोनी का बनास? यार फिंगर है। ते हा अपन नाम बताबे। साक्षी। हाँ? साक्षी। जोर से बोलना। साक्षी। ऐसे का? कत्ता रुपया में बेचत हस? 10। हाँ? 10। 10 रुपया में कत्ता ठक? पाँच। आवो खाए बर। संगवारी हो, यहाँ भेल के कार्यक्रम चालू है। भाई, नाम बताओ आप मन के। प्रमोद। हाँ? प्रमोद। ते बना? हाँ। यानी ते ऑर्गेनाइज करे सब ला? हाँ, नहीं, एमन भी, सब। ऐसे का? सहयोगी है? हाँ। चल ठीक है। ते का बनास भाई? अप्पे। अप्पे, का नाम है तो? खिलेश। दिनेश? खिलेश। अबे, खिलेश नाम है। खत्म होते आ गया यार। हाँ। तो और नहीं बनाता? नहीं। ऐसे का? का नाम है तोर? संगीता। का बना? हाँ, सेवई। थोड़ा दिखाओ ना भाई। देखो संगवारी हो, यहाँ सेवई उपमा बना है यहाँ। तोर दोस्त का नाम है? जतिन। हाँ? जतिन। जतिन नाम है भाई के, पकोड़ा बना है। 10 रुपया लिखा है। का पकोड़ा है भाई? चाइनीज। चाइनीज पकोड़ा? हाँ। हमन तो इंडिया में रहिथन यार। हैं? हमन तो इंडिया में रहिथन। चटनी ल देखा ना, का चटनी है? यहाँ देख सकते हो संगवारी हो, चटनी भी है, लाल चटनी साथ में। ए नोनी का नाम है? नोनी है कि नोना है? नाम बता, नाम बता। यूवी। तोर नाम का है? यूवी। पापा के? गुलशन। कैसे का? तो का बनाते हैं? इडली। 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 इडली हरे कि ढोकला हरे? इडली। इडली। इडली येलो वाले ना? ठीक है, तो चटनी भी रखे इसका साथ में? ऐसे का? ठीक है, आबो। तोर भाई का नाम है? तुषार। ऐसे का? का बनाते हैं, बता। मोमोज। मोमोज? तो ये तो भजिया टाइप के दिखा था। नहीं ना भाई, मोमोज है ना। चल ठीक है, आगे चलथन। यहाँ का दिखत, पाव दिखत है, भाजी दिखत है, कौन बनाए ला? मम्मी। हाँ? मम्मी। मम्मी है। ऐसे का? साथ में कौन रहिसे? मम्मी बनाए। चल ठीक है, रूही नाम है एकर, पाव भाजी बनाए है नया आइटम डिप्टी सिग्नल में। फिर ओकर बाद में यहाँ पूरा भद्दर मचे है, आप मन देख सकते हो संगवारी हो। ये पैराडाइज चौक हरे, बहरीन बाई सोनबोईर गली में आयोजित हुए आनंद मेला, जो हमन बोल सकथन खाना पीना के स्टॉल लगे हे, सब झन आनंद लेथे यहाँ के गली वाले, बस्ती वाले। आप मन देख सकते हो यहाँ बप्पा के विराजमान है पैराडाइज चौक में, पैराडाइज बहरीन बाई सोनबोईर गली। और ये यहाँ के गणपति बप्पा है, आप मन देख सकते हो, यहाँ दर्शन कर सकते हो। संगवारी हो, अभी हमन एकर बाद में पब्लिक मन के रिएक्शन लेथन कि बच्चा मन के आनंद मेला में इमन ला कैसे लगत हे, कैसे स्वाद हे। त आगे चलथन हमन। त भैया, आप मन का खात हो? हमन ये मोमो, ये अप्पे खात हन। कैसे लगत हे? बहुत अच्छा, बहुत टेस्टी है और बच्चा मन के इतना अच्छा ये रखे, आनंद मेला के लाभ उठात हन हमन, बहुत बढ़िया है। तो आप मन ला स्वाद अच्छा लगिस हे? हाँ, एकदम बढ़िया, मस्त है। चलो ठीक है, और आगे चलथन हमन ह। कैसे लगिस भाई यहाँ के आनंद मेला? जबरदस्त भाई, प्रोग्राम अच्छा है, एकर कार्यक्रम है गणेश उत्सव मंडल के, भाई यशवंत जो है ऑर्गेनाइज करथे, एकर मंडली बहुत अच्छा है। तो आप मन कुछ खाओ यहाँ? मैं बहुत चीज खाओं, बहुत स्वादिष्ट ना। कैसे लगिस स्वाद? बहुत बढ़िया भैया। हमर सामने में लोकेश बनपेला जी है, तो हमन ओकर मन से थोड़ा सा रिएक्शन पूछथन। अब डिप्टी सिग्नल में तो ये पहला आयोजन लगत हे मंडल द्वारा। अब टेस्ट करके देखते हैं, यहाँ पे जो आनंद मेला लगाए हे सब जना, तो देखथन एकर रेसिपी का है, कलाकारी का है, कैसे स्वाद लगथे। अभी आप मन खाए नहीं हो अभी? नहीं, अभी जात हों खाए बर। ठीक है, तो मैं फिर आप शीतला चौक से खाए बर आऊँ, कहाँ ले? शीतला चौक से। शीतला चौक से यहाँ। चलो ठीक है, तो फिर आप मन बाद में बताहू। हाँ, ये भाई से पूछथन हमन ह। का का खास भाई ते हा? भाई, मैं यहाँ मिर्ची भजिया खाओं, आलू भजिया खाओं, मोमोज खाओं, ढोकला खाओं, भेल खाओं, सबे चीज ला खा। सब चीज खाओं भाई। कैसे लगिस यहाँ के? बहुत बेस्ट, थोड़ा ही थोड़ा खाओं, लेकिन बहुत अच्छा लगे। और ये आयोजन ला कैसे लगिस तोला आप? बोले, बहुत अच्छा लगिस भाई, जो अपन भाई गणेश उत्सव मंडल हमारे बड़े अध्यक्ष है, जो काफी हर साल के तरह इस साल भी बहुत अच्छा कार्यक्रम कराते हैं और हमन ओकर संयोजक हन, संचालक। चलो ठीक है संगवारी हो, यहाँ सब झन खुश है और आगे देखथन। और भाई, कैसे लगिस भाई यहाँ के आयोजन आप? मैं खाइच नहीं हों भाई, तो काला बताओं मैं। आयोजन ना, आयोजन बहुत, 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 बहुत बढ़िया है भाई। चलो ठीक है। कैसे लगत भाई तोला? बहुत एक नंबर लगत भैया। तो ते कुछ बनाया? मैं नहीं बना हूँ। बस आनंद मेला के, हाँ। यानी कि मजा ले बर हाँ, आस। मजा ले बर आन। का का खास? अभी पाव भाजी खा हन, हाँ। आलू टिक्की खा हन, हाँ। ये दे काय चाउमीन खात हन। और यहाँ के रेट है तोला कत्ता से कत्ता तक के लगिस, महंगा से, सस्ता से महंगा तक के बता। सस्ता से 10 रुपया, 5 रुपया, 15 रुपया, 20 रुपया, 40 रुपया। 20 तक के थेच नहीं। हाँ। 15 से ज्यादा से ज्यादा है। ज्यादा से ज्यादा 15 रुपया। हाँ। यानी बच्चा मन के हिसाब से यहाँ जो प्राइस भी है, रेट भी है। तुमन कुछ खाओ कि नहीं? चलो यार, संगवारी हो, ये सियान मन खावत हे यहाँ, पूछथन हमन। काका, एती देख गा, का खात हस गा? कैसे लगत? बढ़िया। बढ़िया है। गरम गरम, एक नंबर। ठीक। एक झन भाई हे यहाँ, भेल खात हे। कैसे लगिस भैया आप वाला भेल? भेल तो जबरदस्त हे। जबरदस्त हे। हाँ। और का खास? और का बोलते ओला? एप्पे। हाँ, एप्पे, खाओ। इडली। एप्पे, इडली, पोहा। ऐसे का? हाँ। ठीक। और तो जैसे कि संगवारी हो, और देख, थोड़ा से रेट के बारे से देखथन, कत्ता रुपया हे भाई तोर? 5 रुपये। हाँ। अच्छा, यहाँ बहुत ही सस्ता रेट हे, बच्चा मन बर खास बने हे। और यहाँ सुने हन हमन कि 5 रुपये से लेकर 15 रुपये तक के बस हे, त यहाँ सब झन खा सकथे, ऐसे रेट रखे गए हे। आगे देखथन और रिएक्शन। एती एक चाची बैठे हे, एखर मन से हमन थोड़ा से बात करथन। कैसे लगत चाची? सब अच्छा लगत हे। नहीं तो आपके फेवरेट का हे एमे? सब अच्छा है, पोहा भी अच्छा है, दाबेली भी अच्छा है। नहीं तो कुछ फेवरेट होही ना आप मन के? न, फेवरेट है गुपचुप। अच्छा, अच्छा बने हे। हाँ। आगे चलथन संगवारी हो और कोई ला देखथन। भाभी से पूछथन, भाभी, का ले हो आप मन? मैं इडली खा रहा हूँ भैया। अच्छा है कि नहीं इडली हा? एकदम टेस्टी है। ठीक है। भाई थोड़ा सा। संगवारी हो, हमर सामने एक झन बच्चा, ओकर से हमन पूछथन कुछ। तो बेटा, ते का बना रहे? पोहा। पोहा और कुछ और? खाओ। एती देख, एती। चना। ता और ते कुछ खास यहाँ? का का खास? बस नूडल्स बस खाऊं मैं। नूडल्स बस? तो मोमोज नहीं खास? बाकी पेट भर गिस? हाँ। अच्छा बने कि नहीं? बने। बने हे? ठीक है। संगवारी हो, यहाँ लइका के रिएक्शन ले हन। लोकेश भैया अभी थोड़ा से भोजन में लगे, आप पूछथन उमन ला कि कैसे लगिस हे। का खात हस भैया? आलू भजिया। आलू भजिया है? हाँ। कैसे लगिस हे? मस्त लगे। मस्त है? एक नंबर। और का खात हस? और देखथों, अभी पहला चालू है अभी। कैसे का? सामने हवे हमर श्याम भाई हा, ओकर से भी थोड़ा से सवाल जवाब करथन। मैं खाऊंगा। कैसे लगिस भाई? आखिर बाद में पकाऊं। तो संगवारी देख सकते हो, अभी भी भीड़ हावे, 1 से 2 घंटा हो गए यहाँ। हाँ, फिर से बनात हे और खतम होत हे, बार बार बनात हे। हमर सामने हावे भाभी, ता भाभी से थोड़ा से बातचीत करथन। कैसे लगिस भाभी? बहुत अच्छा भाई। का बना रहे हो? मैं यहाँ पोहा तारी बनाए रहा हूँ। ठीक है, और अभी का खात हस? अभी आलू टिक्की। ठीक। चलथन आगे संगवारी हो, देख सकते हो आप मन यहाँ कितना भीड़ है। और अभी नूडल्स आ गए हैं, बाकी तो ये टेबल के स्टॉल में सब खतम हो गए। अभी देखथन का बनाए भाभी ते? नूडल्स। तो खतम हो गए इसका बीच में? हाँ, और लाए हैं, फिर भी ये भी खतम हो जाएगा अभी। ऐसा क्या? बहुत स्वाद है मतलब। जैसे कि संगवारी हो, ए रहिस हे पैराडाइज गणेश उत्सव मंडल जो डिप्टी सिग्नल में है। ऐसे ही आप मन ला और वीडियो लाते रहिबो, आप मन हमर साथ में बने रहू। त जय जोहार संगवारी हो, बाय बाय।